ॐ नमो भगवते वासुदेवाय। प्रथम स्कंद सप्तमाध्याय। द्रौपदी देवी पंचसुत वध करन्ते द्रोणसुत जेमन्ते दण्डिले अर्जुन। सप्तम अध्याये वर्णनम्। शौनक उवाच व्यासंको छाडी गंगा कूळे नारद गले जेते वेळे जीते संशय जेते थिला नारद वाक्ये दूर हेला से सर्व गुणे अधिकारी नारद वाक्य चित्ते धरी पुणी की कले पुण्य देहा कह अम्भंगो जेबे दया हेमंते मुनिंक प्रश्नने कृष्ण महिमा शुणी कर्णे सुत कहन्ति तोष चित्ते मुनि जनंकर व्रते। सुत उवाच से ब्रह्म नदीर पश्चिमे आश्रम सम्यास प्रायस नामे तहि अशेष मुनि जन एनु अनेक यज्ञ स्थान मध्ये बदरी नामे वन व्यासंग नियत आश्रम सेवने सरस्वती जले स्नान सारी प्रातः काले विष्णु भक्ति चिंती मने मुनि बसिले जोग ध्याने निर्मल मने ध्यान करी तक्षणे प्रभु नरहरि माया सहिते हेले दृश्य जे हरि पुराण पुरुष जे माया त्रिगुणे जडित जीव जहिरे होई ग्रस्त असत्य सत्य प्राये मणे आत्मा रगति न प्रमाणे तेणु से जन्मादि अनर्थ जीव को हुई प्राप्त ताहाको उद्धारिबा अर्थे कृष्ण भक्ति जोग पथे रचिले भागवत वाणी हे जीव तरे ताहा शुणी भक्ति भले कृष्ण पादे न पड़े शोक मोह द्वंद्वे संगीता करी हरि वाणी सुख मुनि पासे आनी स्वभावे तंक निज सुत हर से देले भागवत विशेषे गोविंद प्रसन्ने माया न लागे तंग मने। शौनक उवाच माया न लागे जार चित्ते कि प्रयोजन तार ग्रंथे सुख स्वभावे आत्मा राम ताहार ग्रंथे किवाश्रम काहार अर्थे व्यास सुत अभ्यास कले भागवत निर्लेप जोगी से जुकते संशय लागे अम्भचिते। सुत उवाच स्वभावे मुनिंकर चित्त ग्रंथ रेणु होई ग्रंथित तथापि अकिंचन पणे भक्ति गोविंद चरणे जेनु सकल भूते हरि परम आत्मा रूपे पुरी पुनि भक्ति अतिरेके कहन्ति एक कुवारके से सुख मुनि शुद्ध चेता नित्य अभ्यासे हरि कथा भगत जनंगर अर्थे ताहार श्रम भागवते एबे हो शुण विप्रजने हरि चरित सावधाने भगत परीक्षित कथा पांडु नंदनंक व्यवस्था कुरु पांडव युद्ध अन्ते वीरे गमिले वीरपथे भीमसेनर गदा बाजी दुर्योधनर उरु भाजी पड़ाई गला प्राण डरे लुटिला व्यास सरोवरे हेमंते होइला रजनी जड़े बाळई भय घेने कांदई जीवन विकले द्रोण नंदन देखी कूले बोलोई राजा मुख चाही मते देन बरिलु तुही युद्धे सकल वीर मारी ए भूमि पांडवा करी तोते बसंती राजकूले अखंड बनी मंडले शुणी बोलई नृपवर एबे हो पांडवा कर एबे बरिली सेनापति फेड़ तु मोहर दुर्गति हेमंत कही अंधवड़ा
દ્રોણ કુમાર બેગે ઉઠી ધનુ ધઈલા દૃઢ મુષ્ટિ મંત્રીના નારા પેશિલા પાંડવ શિબિરે પડીલા દ્રૌપદી પંચ જે કુમારે સોઈ નથીલે અંતપુરે પડી કાટીલા તાંક શિર સબદ કલા મહાઘોર સુની કંપીલે દિગપાળે પૂરીલા ભૂમિ અંતરાળે અતિ નિંદિત કર્મ કલા દૈવ વશે દ્રોણ વળા દ્રૌપદી શયન ઉપેક્ષી પુત્ર મરણ દેખી દુઃખી વિકળે કરઈ રોદન તાપાસે મિલિલા અર્જુન અનેક શાંતિ વાક્ય કહી બોલે દ્રૌપદી મુખ ચાહી દ્રોણ કુમાર શિરવાણે કાટી સ્થાપી બીતો ચરણે દેવે હરી બીતોરો શોક તુએ વેષ્ટિર ચિત્તે દેખ સે બ્રહ્મ બંધુ અત્યત્યાયી તાહાર વધે દોષ નાહી એમંતે મધુર વચને શાંતિ કરાઈ તાર મને જાર સારથી ભગવાન કે તારે કરે અપમાન ગાંડી બધનો ધરી હસ્તે બસીલા કપિલ ગજરથે બીજે ધાઈલા સજ હોઈ દેવે ગગન શાંતિ ચાહી અર્જુન દેખી દ્રોણ ભળા કાતરે હૃદય કંપીલા બાળક વધે છન્ન મને પળાઈ જીવન રક્ષણે પસીલા જાય ઘોર બને રુદ્રંગ ડરે અર્કજન્યે તારે રક્ષક કેહી નાહી શ્રમેણ હસ્ત ન ચળઈ પ્રાણ રક્ષણે દ્રોણ સુત મને સુમારી બ્રહ્માસ્ત્ર રક્ષણે જળે સ્નાન કરી બ્રહ્મ શિરાકુ હસ્તે ધરી સંહાર ન જાણે તાહારે પેશિલા અર્જુન ઉપરે સ્વભાવે બ્રહ્મ શિરા નામ તેજે બિરાજે રવિસમ તાર પ્રચંડ તેજ ચાહી કંપઈ અર્જુન હૃદયી બ્રહ્મ અસ્ત્ર કો ભય કલા ગોવિંદ મુખ કો ચાહિલા પડી અભય પાદ તળે બોલઈ જીવન વિકળે અર્જુન વાચ હે કૃષ્ણ કૃષ્ણ જોગેશ્વર પ્રપન્ન જન ભય હર સંસાર અનળ દહને ડરે સ્મરંતી તો તે જને તાહાંકુ દેવું મોક્ષ ગતિ અભય બ્રહ્મેશે પસંતી આદિ પુરુષ ભગવાન પ્રકૃતિ પરે તો વિશ્રામ સ્વરૂપે માયા કુસંહરુ પરમ આનંદે વિહરુ એનું તો હોર ગતિ મુહી માયાર બળે ન જાણઈ તેજી બોલો કે તોરો માયા તૂટઈ જારે કરું દયા એ જે તો હોર અવતાર ખંડી ભવની ભાર તોરે ચરણ દે પસઈ સંસાર તાકુ ન લાગઈ ઇતિહાસઈ કહું તે જે આચ્છાદિતિની પુરસે જે સ્વભાવે પ્રચંડ બ્રહ્મ દારુણ દેખી કંપઈ મોર પ્રાણ કહ કી કરી ગોસાઈ તો બીનું આન ગતિ નાહી અર્જુન વાક્ય સુણી હસી કહંતી પ્રભુ બ્રહ્મ રાશિ શ્રી ભગવાન વાચ જીવન ડરે દ્રોણ ભળા અતિ માનુષ કર્મ કલા મંત્ર ન જાણઈ સંહારે બેગે પેશિલા પ્રાણ ડરે દેહાની બારે શસ્ત્ર નાહી કેહી ન જાણે દેહ વહી તું તો સકળ શસ્ત્ર જાણું ચંચળ ચિત્તે ન પ્રમાણુ એ બ્રહ્મ શસ્ત્ર તેજ ઘોરો તું બ્રહ્મ શસ્ત્ર રે નિબારો સુતો બાચ સોમી ગોવિંદ મુખ વાણી અર્જુન મને મને ગુણી તક્ષણે આચ મન સારી કરીણ પ્રદક્ષિણ હરી દ્રોણંગત હું આછી બાબે કहिले ચક્રપાણી બ્રહ્મસર કો બ્રહ્મસર મંત્રી પેશિલા વીરવર ગગન મધ્ય બેની સરે ભૂમિ કંપઈ તર હરે અર્ક અનળ પ્રાય દિશી બેઢી લે દસ દિગ પ્રાસી
सेवेनी शस्त्र तेज राशि प्रलयानळ प्रायोदिशी दहिला प्रायती भुवन देखी डरिले सर्वजन कृष्ण बोइले सुन वीर अस्त्रे से अस्त्र को संहार जहु कहिले चक्रपाणी तक्षणे संहरिला आनी रथु ओलाई महारोषे धइला अस्वस्थामा केसे प्रचंड रोषे शिर झुणी आकर्षी पातिला धरणी कर चरण तनु छंदे भेगे बंधिला माल बंधे वरुण पाश कुसुमरी पशुंक प्राये बंदी करी अर्जुन मने दया बही राज सदने नेबा पाई रथर दंडे बंधे आनी देखी बोलंती चक्रपाणी एवं ब्रह्म बंधु वत्सद्रोही एहाकु दंडे हेन थोई मने तू अन्य न विचार भेगे हार प्राण हर निर्दोष बाळक शयने थिले जे निद्रित लोचने विनाश कला तांक प्राण एबे कहिबा पाठ शुण मत प्रमत्त उन्मत बाळ बनिता निद्रागत शरणागत रथहीन युद्धे संकित रिपुजन एहांको बध जे करंती जीवन थाऊ से मरंती पर जीवन मारी आनी आत्मा को पोषंती जे प्राणी तांको मारंते बहु पुण्य वेदे कहंती विप्रजन तुझे द्रौपदी आगे रही प्रतिज्ञा कलु गर्भ बही रोइलु न कांद सुंदरी तोरो रिपुकु मुहि धरी ताहार शिर काटी बेगे स्थापी भीतर पाद जुगे मुहि जे शुणी अछि एहा एबे रखिलु करी दया बेगे एहार प्राण हर निमिषे विलंब न कर ए पापिया तो ताई नर बाळक हंताए कुंभर त्याहार आश्रे भोग कला तार अप्रिय ए चिंतिला एनु ए कौळ पांशु पाणे नित्य वंचई घोर वने सुतौवाच एमंते धर्म परीक्षार्थे कृष्ण कहिले नाना मते अर्जुन न शुणई ताहा गुरुपुत्र को करी दया यद्यपि अटे पुत्र द्रोही तथापि बधे इच्छा नाही तक्षणे उठी वीर पार्थ बध न करी गुरु सुत द्रौपदी आगे नेई देला तोरी को संभाळ बोइला निंदित कर्मे हीन होई बंधन पशु पासे देही द्रौपदी तार मुख चाही तक्षणे चित्ते दया बही पुत्रंक रिपुए नियत स्वभावे द्रोण गुरु सुत अंतरे नमस्कार कला अर्जुन मुख को चाहिला बोलई बेनी कर जोड़ी बंधन दिय बेगे फेरी स्वभावे विप्र गुरुजन विशेषे द्रोणंक नंदन रहस्य धनुर्वेद ग्राम विसर्ग संहार संयम सकल अस्त्र शस्त्र कला जे गुरुपणे शिखाइला सेहिटी पुत्र रूपे जात आत्मारु आपणे संभूत स्वामीर तहु अर्धे घेनी झुकते हार जननी स्वामीर संगे से न गला जेणु हे पुत्र तार थिला तुम्भे धर्मज्ञ महाभाग एनु हे तुम्भ दंड योग्य ए तोर धर्म गुरुकुल एहाकु भले प्रतिपाल एहार गौतमी माता सुपुण्यवती पतिव्रता रोदन न करु से शोके मोहर प्राये पुत्र दुखे क्षत्रिय जेबे मूढ़पणे कोप संपादे विप्रगणे से कोप निज कुल दहे एनु के विप्रे हिंसा बहे सुतौवाच द्रौपदी धर्म न्याय बाणी हर से युधिष्ठिर शुणी पुणी नकुल सहदेव सत्यकी अर्जुन पांडव
देवकी पुत्र आदि करी कुंती सहिते जेते नारी मौने किछि न बोइले से धर्म अंतरे जानिले ताहांक मध्ये भीमसेन क्रोधरे अरुण लोचन कोपे चाहिला पुत्र शोके बोलिला अति मन दुखे तीक्ष्ण खड्ग काटी शिर एहाकु नरकु उद्धर शयने शिशु बद्ध कला जीवन थाउए मरिला एहाकु न करिले हत ए पापु तरिब केमंत द्रौपदी तुले चक्र पाणी हे धर्म भीम मुखु शुणी अळप हासे भावग्राही बोलंती अर्जुन को चाही श्री भगवान वाच ब्राह्मण बध योग्य नही एहा मो शास्त्रे अछि कही जे करे आत ताई कर्म ताकू मारिबा अटे धर्म मारण उचित एहार एहाकु रख वीरवर उभय वाक्य मोर कर जे धर्म उचित व्यवहार द्रौपदी पुत्र शोक बळे तुझे बोइलु अवहेळे तोहर पुत्र शत्रुहाणी शिर चरणे देवी आणी खंडीव पुत्र शोक देवे तोर वचन कर एबे शस्त्रे एहार तेज हर जीवन मृत प्राय कर शांति लांछने ए बिहरू ए विप्र जीवने न मरु शोक न थाऊ कृष्णा चिते ए कथा कर भीम हिते ए कथा मोर सनमत शुणी अर्जुन कृत कृत्य तक्षणे उठी कोप भरे तीक्ष्ण खड्ग धरी करे केश धोइला वाम हस्ते मणि देखिला तार माथे खड्ग धरी दृढ़ मुष्टि मणि सहिते शिखा काटी आणी थोइला बाहु बळे द्रौपदी देवी पाद तळे बंधन तक्षणे फेइला द्रौपदी ता मुख चाहिला बाळक हत्या दोषेहीन मलिन दिसे ता बदन मणिहरणे तेज गला नगरु बेगे पळाइला केशवपन धन हरि ताहाकु राज्य दूर करी ब्राह्मण दंडी एहि मते मरण लभई जीवंदे द्रोण कुमरे शास्ति देई ज्ञाति बांधवे रुंढ होई सर्वे आतुर पुत्र शोके बाळक घेनी एके एके दहन कले दुःख मने हेबे हसुण मुनि जने सुजन हिते भागवत भियाईर समय गीत प्रथम स्कंदे हरिवाणी शुणी संसारुतर प्राणी अमृत श्री कृष्ण चरित कहहि विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंसायां संहितायां प्रथम स्कंदे द्रौपदी पुत्र वधे अश्वस्थामामणि हरणं नाम सप्तमोऽध्यायः।